राम राम, राम राम। आज एक उड़द रोटे री तोने बात हुणाणी चाहूँ। उड़द रोटो कीकर होए, काई होए, ध्यान लगान सुणजो और लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी वालो बटन दबाइजो। एक सूरज भगवान है, जको होळी हूँ हातवें दिन पहलो सूरज आवे नी, वो सूरज व्या करे, वो पीर वास्ते ही व्या करे। आगे तो काई होतो के गवर रे भेळो ही वो सूरज ऊजमाता। हमें तो भाई सूरज कोई बेटियां ने मईत रे घरे हुवे, मईत ऊजमावे। होळी हूँ पछलो पहलो सूरज आवे नी, वो सूरज रोटो को सूरज होया करे। पर हूँ बात हुणाऊँ थोने तो ध्यान लगा सुणजो। एक माँ ही और एक बेटी, दो ही सूरज भगवान रा दो ही एकावणा राखती। राखती। माँ कहे, बेटी, तू दो रोटा बणा दे, एक थारे, एक मारे, हूँ सराई आऊँ गाय। यूं कर माँ तो भाई गाय सराने गी परी, जेड़े सूरज भगवान एक भिखारी रो भेख कर आयो। के भाई, भिक्षा घात के। उण के भाई के भिक्षा तो काई घातूं, हूँ तो रोटो बणाऊं। उण दो रोटा बणाया, एक मारी माँ वास्ते, एक मारे वास्ते। मारी माँ रो रोटो तो हिचोड़ो है, मारो रोटो है जो कासो ही पड़्यो है। यूं कर वो भिखारी भाई रवानो होण। उण बेटी विचार कियो, कोई भी साधु संत है, भिखारी है, जो भी है, खाली हाथ कदे नी जाण देणो है। यूं कर माँ रो वो रोटो होतो नी, उण रोटे री एक कोर तोड़ परी, उणे दिखा दी, वो लेने रवानो होगी। जेड़े माँ आई री, बा गायां लेगी सराई, पाई, पान बोंद, ले बाई बेटा, वो रोटो ला, तू एकावणो खोल, हूँ एकावणो खोलूं। का भाई वो बेटी रोटो लान दीनो, दीनो न का रोटो वो खांडो। खांडो न माँ रे तो एड़ी सड़ी जको सड़ी, सड़ी के ले बेटा मारे एकावणो खोले रोटो खांडो क्यों? मारे तो के काई कोनी के ओ रोटो थू ले रो, ओ हूँ दूंगी। के ना, कुण के न किनी बात, मारे तो हागे ही रोटो न हागे ही धी रोटो, धी रोटो, धी रोटो, हागे ही रोटो न हागे ही कोर लागे। के माँ, मैं थारे करणो वे जो कर, मैं तो आधी रोटे री कोर तोड़ लीनी। मैं कहो, यूं कर माँ एकदम बेहोश हो गई, बावली हो गई, यूं कर भाई काली हो गई। काली हुई, इण का बाहर निकल घूमने फिरने हरू। का बेटी विचार कियो, मारी माँ एक ही बाई कटे निकल गई रोटे रे वास्ते, हूँ ही कटे जान बैठ जाऊँ। का बाई माँ तो कटे घूमने फिरने गई परी, बा काली हो गई। लारे बेटी ही जकी मोटो पीपल जा परो, पीपल माथे जान बैठ। 3-4 दिन होया, पेट में भूख मरे, तिरसो मरे। का उण पीपल कने जान ऊभी रही, ए सूरज भगवान, थारे वास्ते थे भिखारी रो भेख करन आया, मने तो पछे ठा पड़्यो, बे रोटो रो मैं कोर तोड़ दिखा दी, इण वास्ते मारी माँ काली हो गई, हमें हूँ भूखी प्यासी बैठी हूँ। का सूरज भगवान री दया आई, ऊपर पाणी रो जल मेल्यो, जल मेल्यो, सूरमे रो लड्डू मेल्यो, यूं करते करते बस 3-4 दिन बीत गया। जेड़े कोई राजा रो कंवर हो, कोई खेलने गयो, खेलतो खेलतो कायो होयो, पीपल नीचे जान बैठ। बैठो, के आज कायो एड़ो भूंडो होयो हूँ के तिरों ही मरूं, भूखो ही मरूं। आज एड़ी भूख लागी है। का उण भाई बेटी ही जकी ऊपर हूँ पाणी रो टपको न, आज तो पाणी मिल गयो के भूख घणी लागोड़ी है, पण हमें करां काई। का उण सूरमे रो लड्डू हो जको नीसो मिल्यो। का उण विचार कियो राजा रे कंवर, इण माथे कोई मोहन को देवी है, पतो करणो पड़ गयो। का वो आदमी सिपाहियों ने बुलाया, हेंगों ने बुलाया, का भाई पीपल माथे कोई पाणी रा छोटा पड़े, सूरमे रा लड्डू नीचे बरे, काई तो है। का भाई वहाँ सिपाहियों में ऊंचा चढ़िया, बने तो पत्ते पत्ते फिर गया, पीपल रे कोई लादो नी। जेड़े कंवर कह्यो के हूँ आ चढ़ूं कोनी के कोई है तो मोहन को है जगह कमी कोई है कोनी। का वो राजा रो कंवर सब सब ऊंचो चढ़ियो, का बाई बैठी बैठी, के बाई नीचे आ, तो के नीचे तो को आऊं, तो नीचे आ, मैं हूँ तो ब्याव करनो चाहूँ। तो के थे राजा रा कंवर हो, हूँ तो गरीब घर री लड़की हूँ, मारी माँ है बाई काली होन ढळगी, मारे लारे जके कोनी है कोनी, थे मैं हूँ परणीजो ई किण वास्ते? ना के कुण किनी बात के हूँ थने परणीजूं। यूं कर जिद कर नीचे लाया, बाई ने नीचे ला, उण राजा रे कंवर आपने बुलायो, राजा ने आपने बुलायो, बोला राजा रा नगरी हेंगों ने भेळा किया, के एड़ी एड़ी कंवरी है, सताली है, इण तो ब्याव कर। का भाई राजा रे कंवरों ने, फूफा ने, मामा ने, भाणेजा ने, भाइयों ने, हेंगों ने फोन कर पीपल नीचे घेरो राजी। उठे माडे ही जिद कर परणा। परणा पोता हमें घर ले जाओ। जेड़े भाई उण भगवान बेटी रो सूरज भगवान दूठवान होया। उण पीरवास ने के भाई राजा रे कंवर परणीजो, गरीब घर री लड़की ने के। तो उण सूरज भगवान तूठा जको दत ने दायजो ने घोड़ा ने बीजा ने कई दीना दायजे ने। का उण कंवर के ओ हो हो, हारो तो एड़ो ही है के। ओ तो मैं तो अठे ही रेहूं के पीपल नीचे। के ना ना, पीपल नीचे कहण वास्ते रेवो, गाओ बजाओ, बो राजा रे परिवार वाला के घरे ले जाओ के। यूं कर घरे गया, घरे गया तो उण राजा री कंवर री माँ आई, हमें ढोल रे डाके उण बाई ने बधाई, बधा बधू घरे ले गया। का माँ तो बाबा आपणी फिरती फिरती, कदी यूं ठा हो कोन के म्हारी बाई ने परणा दी। यूं करन फिरती फिरती उण राजा रे महल रे लगे आन, धी रोटो धी कोर, हागे रोटो हागे कोर। बा यूं करे। तो बेटी ने तो ठा कोनी ही के म्हारी माँ आई। के कुण है, कुण है, के यूं सिपाहियों नीसो मेल्यो, कोई चोर है, कुण है, के कुण है, कुण नहीं है। का बेटी के म्हारी माँ यूं कहती, होइठा पड़ी फिरती फिरती आई रही है तो। हाँ, कुण, यूं कुण बेटी धम धम ऊंची महल चढ़ी, महल चढ़ निगे दीनी, निगे दे परी न जोई न को बा धी रोटो धी कोर, हागे रोटो हागे कोर ला। है तो म्हारी माँ। का बा माँ ने ले जा परी हाथे ओरे में ले जा बैठा। माँ कोई यो कोटे बा हाथे ओरे में खत्म हो, होने री हिला बणी। होने री हिला बणी न राजा वो कंवर हो न, भाई नीचे जाओ के, आ तो म्हारी माँ है रे। तो माँ कोन के ना, हागे बोली लागे मने के म्हारी माँ यूं कहती कहती गमी, काली होगी, डोकरी हागे है, कोई फर्क नहीं है। का बो राजा रो कंवर गयो ले जान हाथे ओरे में बणाया। भूखी प्यासी बणा दीनी, का बा यूं करते करते एक दिन कोई सहेलियों ही बिनी, कोई आरली पारली, बिन कह्यो, भाई राजा रे तो एड़ो महल बिनोड़ो है, हेंगो ओरो री पूंछी दे के नी दे? तो के मने तो छो ओरो री पूंछी दे, हातवें री ओरे री पूंछी दे कोनी। कोई बात है, दे क्यों कोनी? का उण भाई बेटी ही नी, बेटी बिन कोई हट जा एक दे। कुण के न किनी बात, म्हारे तो हाथे ओरे री पूंछी दो तो के हूँ कोई बात करूँ, कर नी सकूँ के हूँ तो बाहर जान बाबू जी को दे। तो के वो राजा रो कंवर खेलतो खेलतो पाछो घरे आयो। आज बाई जी के बैठा थी करके, भाई बिन लुगाई ने के। तो के कुण के न किनी बात, मने तो हाथे ओरे री पूंछी दो तो के हूँ तो के कोई काम बीजो करूँ, करूँ को। राजा बिने पूंछी दिखाड़। आडो खोल्यो न का बा होने री हिला पड़ी। हिला पड़ी, बा के एड़ी, तो आ कठूं लाई तो आई? आ तो म्हारे पीर री तो भेंट है। पीरूं लाई के। थारो पीर कठे हो? मैं तो दीठो ही कोनी के, मैं तो पीपल नीचे परणीज्या के, थारो पीर कठे हो? के ना ना के, म्हारी माँ ही एड़ी गी, मैं होणी आड़े पाड़े, थे उसने चली जान मिली, बा होने री हिला बण गई के। आ तो जोर है के, मैं तो भळे जाऊं हारे के। यूं का वो राजा रो कंवर के हारे, हूँ जाऊं के, जणो वो कंवर को रवाने होयो, उण टेम पगरखी न एक घोड़ी रो ताड़नो उठे हो जको पीपल नीचे मेल रहे। यूं का भाई पोंतरे तो पोंतर गयो, मेल आयो तो बिन मन में कई अपन वो ठा कई हो के। आप एड़ी एड़ी हिलावा बिनी थारे पीर में भेंट के, तो पासा ही जा। राजा रे कंवर गयो जको घोड़ो ने घुमायो जको के एड़ी रसना लचोड़ी होने री के हिलावा दीनी के, ने दाज में के पासो गयो, पासो कई नी, पीपल रा पत्ता उड़े पड़िया, कई नी। दौड़ो दौड़ो पासो आयो।